प्रेम से बोल गजानंद भगवान की जय हो। थोड़ा जयकारा जोर से हो जी। भगवान के जयकारा थोड़ा जोर से लगाना चाहिए, दिल से। बोल गजानंद भगवान की जय हो। वाह, वाह। पाछू वाली मन तो एकदम ढेरिया दे। थोड़ा जयकारा जोर से बोलो गजानंद भगवान की जय हो। अच्छा, भगवान के जयकारा जोर से लगाहू त भगवान घलो तुहर ऊपर जल्दी से कृपा करे, जोर से कृपा करे। अउ वो तो भगवान गजानन स्वामी जी के जयकारा हरे। भगवान के कृपा पाना हे, थोड़ा जोर से जयकारा हो। बोलो गजानंद भगवान की जय हो। ऐसे जयकारा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। जय हो। गणपति गणराज, महिमा तोर महान हे। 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 ओ गणपति गणराज, महिमा तोर महान हे। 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 महिमा तोर महान हे, महिमा तोर महान हे। महिमा तोर महान हे, महिमा तोर महान हे। ओ महिमा तोर महान हे, महिमा तोर महान हे। महिमा तोर महान हे, महिमा तोर महान हे। ओ गणपति गणराज, महिमा तोर महान हे। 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 33 कोटि देवता हो, 33 कोटि देवता, पहिली तोर नाम हे। गणपति महाराज, महिमा तोर महान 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 हे। देख तैं तोर दुनिया ला, छाय हे अंधियारी। आके देख तैं तोर दुनिया ला, छाय हे अंधियारी। छाय हे अंधियारी हो देवा, छाय हे अंधियारी हो। छाय हे अंधियारी हो देवा, छाय हे अंधियारी। तोर भगत के ऊपर प्रभु जी विपत परे हावे भारी। तोर भगत के ऊपर प्रभु जी विपत परे हावे भारी। विपत परे हे भारी हो देवा, विपत परे हावे भारी हो। विपत परे हे भारी हो देवा, विपत परे हे भारी। संत राम तोर गुण ला गावे, संत राम तोर गुण ला गावे, ज्ञान दे महाराज। गणपति गणराज, महिमा तोर महान हे। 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 ओ गणपति गणराज, महिमा तोर महान हे। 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 प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। भक्त वत्सल भगवान की जय हो। हाथ ऊपर करके बोल दो बड़ा प्रेम से, राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। बड़ सुंदर बात हे जी, आज भगवान राम जी के कृपा से आप मन के पावन धरा धाम ग्राम परसदा कला फिंगेश्वर, जिला गरियाबंद, पावन धरा धाम परसदा में सुंदर भगवान राम जी के कथा होत हे। जतेक भी कथा पंडाल में भक्तजन बैठे हो, आप सब ला जय जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार, ग्राम परसदा कला फिंगेश्वर, जिला गरियाबंद, सिरकट्टी आश्रम के ओर से संत राम शरण जी की ओर से सादर आप सब ला सत सत नमन हे, सहृदय स्वीकार करो। भैया हो, वास्तविक में परमपिता परमात्मा के जो कथा हे, वो कथा हा कथा ही नहीं, सिर्फ कथा ही नहीं, अमृत हरे। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। अमृत ये कथा हा। बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा ये भगवान के कथा ला श्रवण पान करे अउ श्रवण पान करके अपन मुक्ति बनाए। अइसन पावन कथा भगवान की कथा। भगवान भोलेनाथ जी महाराज कथे, पार्वती, राम ला पाए बर, ईश्वर ला पाए बर एक सबसे बड़े साधन हरे, सबसे बड़े रास्ता हरे भगवान की भक्ति करना, भगवान की कथा करना, सत्संग करना, सुमिरन करना। माता पार्वती कथे, कस भोलेनाथ जी? भगवान राम ला का प्रिय हे? तब तो भगवान भोले शंकर हे, तौन कथे, गौरी, राम ही केवल प्रेम पियारा। कथे पार्वती, भगवान ला प्रेम करो। जे आदमी भगवान ला प्रेम करथे, भगवान ओला प्रेम करथे। ते भगवान ला प्रेम करबे, त भगवान तहूँ ल प्रेम करे। हाँ। अउ ते भगवान ला मया नइ करबे, त भगवान ठेका ले हे का? चलो, परसदा के मन ला मया करे ल जाना हे कहिके। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। प्रेम करो परमात्मा ला। जे आदमी भगवान ला प्रेम करथे, भगवान ओला मया करथे, ओला प्रेम करथे। लेकिन आजकल तो उल्टा होत हे भैया, हमन भगवान ला कहाँ प्रेम करथन? ये दुनिया वाला के प्रेम में, ये दुनिया वाला के मया में भुला गे। दाई अपन बेटी ल कतका मया करथे, बाप अपन बेटा ल कतका मया करथे, भाई अपन बहिनी ल कतका मया करथे, हमन अपन खेत खार ल कतेक मया करथन। हैं? टेलीफोन में डोकरी दाई अपन बेटी ल गोठियात रथे। हाँ, मैं तोल बड़ मया करथों हीरा, अउ तीजा बर जल्दी आ जाबे बेटी। नानमुन मया हे डोकरी मन ह। खाल्हे डहन टावर नइ बतात रहा, छत में चघ जा रथे। मैं तोला बड़ मया करथों हीरा, अउ तीजा बर जल्दी आ जाबे बेटी। ले तो, नानमुन मया हे। ओती ल ओकर बेटी घलो कहत रथे, महूं तोला बड़ मया करथों मम्मी, लॉकडाउन हो गे रिहिस वो, नी आ सकत रहेंव, ए साल आहूं कहात। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। अतेक मया, बाप अपन बेटा ल कहत रथे, मैं तोला बड़ मया करथों रे लल्ला। फटफटी ल धीर लगा के चला का। हुंकर जाग झपा जाबे त अलकरहा हो। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान। जय हो। भैया मन अपन बहिनी ल कहत रथे, मैं तोला बड़ मया करथों, माय डियर सिस्टर। अउ राखी तिहार के दिन जल्दी आ जाबे बहिनी। अउ मया आएगा? तक मया। डोकरी दाई मन त बबा मन ला कहत रथे। हाँ, डोकरी दाई मन, मैं तोला अब्बड़ मया करथों डोकरा, मोरो बर मया राखे रबे। ले, खलखल ले दांत ह झर गे हे, चुंदी मुड़ी पाक गे हे। खटिया हा जा कहाथे, जा कहाथे, जा कहाथे, अउ नदिया हा आ कहाथे, आ कहाथे। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। खटिया जा कहाथे अउ नदिया आ कहाथे, ते अपन डोकरा ल कहत रथे, मैं तोला अब्बड़ मया। चुप! के मया भगवान ल करे रहते डोकरी, तोर जिंदगी के बेड़ा पार हो जातिस। प्रेम से बोल गजानंद भगवान की जय हो। तो जीवन में मया करना हे, भगवान ला मया कर लो। जे आदमी भगवान ला मया कर लेथे, भगवान वहू ल मया करथे, ईश्वर ला मया कर। तो चलो, आज के कथा प्रसंग हे बड़ा सुंदर। भगवान गणेश जी के जन्म कथा आप मन ला बताबो, अउ भगवान गणेश जी के कृपा आप सबके लिए हमेशा बने रहे। भगवान गणेश जी के कथा आप सब ला सुनना हे। गणेश जी के जन्म काबर होइस? का सेती गणेश भगवान ये संसार में आइस? अउ कहाँ से भगवान के, गणेश जी के प्रादुर्भाव होइस, कहाँ भगवान गणेश जी के प्राकट्य होइस, अवतरण होइस, एकर कथा आप मन ला बताबो। चलो ताली बजा के भजन कर लो जोरदार। ओकर बाद भगवान गणेश जी के जन्म कथा आप मन ला बताबो। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। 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 ओमन कइसे बइठे? काय दादा? कस वो, इहाँ काबर बइठे हो? अउ तुमन ला कहाथों, इहाँ काबर बइठे हो कहाथों। वाह, भजिया खाए बर। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। कथा सुने बर, हाँ, अभी बढ़िया के कथा सुने बर। त कथा सुने बर बइठे हो त बढ़िया, कम से कम अतका पन ताली बजाओ ना, ये दे, ये दे, अतका पन बजाना हे ताली। अउ ताली बजा के जोरदार भगवान के भजन करो, ताली सब ला बजाना हे भाई, अइसे चपक के मत बइठे रहा माड़ी ला। अच्छा, जोर से ताली बजाओ। गोविंदा नाम हरे हरे गोपाला हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे। सीताराम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। राधे श्याम हरे हरे। हरे हरे गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। फेर कांटा मारत हे। अच्छा, जोर से बजाना ताली, रटारट। बगल वाली ला। उधर, उधर, उधर। उद्दम दे वाला इसमें। आज भर ताय बजाओ ना। बोलो वृंदावन, हाँ तो लगा, बजाओ आज भर। अइसे नहीं कर सको। काहे, अइसे जनम मन कइसे भुसड़ी खेदत हे बरोबर। ओ डहर के मन ह तइसे तीन ठन अंगरी म जमात हे। बरा बनात हो, बरा। देख के तुंहर बरा चेपटी झन हो जाय। अतका पन, अइसे ठोको न वो, ए दो। लइका से के बरोबर से मस्कत हो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब गाना भी हे जोर से, हाथ ऊपर, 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 हाथ ऊपर, बोलो राधे राधे। राधे राधे। थोड़ा जोर से हाथ ऊपर, राधे राधे। राधे। हाँ, ऊपर करे करे बजाओ। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। सीता राम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता हरे हरे। सीताराम हरे हरे। राधे श्याम हरे हरे। राधे श्याम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे। हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो शंकर भगवान की जय हो। बोलो राधे राधे। राधे राधे। पाछू वाली मन वइसे, अइसे करा। हाँ, नगीना नाच डरो। बोलो वृंदावन बिहारी लाल। जय हो। एक बड़ा भारी दानव रहिस हे, जेकर नाम रहिस सिंदूरासुर। का सुर? सिंदूरासुर। का सुर? वाह, चेंदरासुर कथे। चेंदरासुर नहीं, सेंदुरासुर। हाँ। अउ सेंदुरासुर नाम के दानव ब्रह्मा जी के तपस्या करिस भइया, भयंकर तपस्या, डोंगरी में गिस, अउ एक ठन गोड़ में खड़ा होके, ओम ब्रह्म देवताय नमो नमः। कई हजार साल बीत गे तपस्या करत, ओम ब्रह्म देवताय नमो नमः, ओम देवताय नमो नमः, ओम ब्रह्म देवताय नमो नमः। पूरा शरीर ला दियार चर दिस, दियार। मांस आजकल दियारे खा दिस। हाड़ा बस बाँचे रहय, हाड़ा। हाड़ा बाँचे रहय, तिहाँ ला आवाज निकलत रहय, ओम ब्रह्म देवताय। हाँ, ब्रह्मा जी का आसन डोले ल धर लिस भइया, डगमग, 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 डगमग। देवी ब्रह्मानी कथे, प्रभु, ब्रह्मा जी कथे, का होगे देवी, तोर आसन कइसे डोलत हे? कथे, एक झन सेंदुरा नाम के राक्षस। का नाम के राक्षस? सेंदुरा। का? सेंदुरा। फेर चेंदरा कहाथे। सेंदुरा, सेंदुरा। ओ मोला बलावत हे वो, कथे, त जा ना जल्दी। अब ब्रह्मा जी हे तौन भइया, उहाँ प्रकट हो जाथे राक्षस ला दर्शन दे बर। एक बार जोर से जयकारा लगा दो, प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। सेंदुरासुर ला दर्शन दे बर ब्रह्मा जी प्रकट हो गे। ब्रह्मा जी कथे, बेटा वरदान मांगो, क्या चाहिए, हम तुम्हारे तपस्या से प्रसन्न हैं। सेंदुरासुर पाँव गिर गे गा ब्रह्मा जी के, ब्रह्मा जी, हाँ, I am happy, आपने मुझे दर्शन दिया, I am happy। Brahma ji कथे, हमू हैप्पी, तहूँ हैप्पी, तहूँ हैप्पी, लेकिन का चाहिए बोल ना भाई, वरदान मांग। कथे, ब्रह्मा जी हमें अमर बना दो, हम और कुछ वरदान नहीं चाहते, हमें अमर बना दो। ब्रह्मा जी कथे, it is not possible बेटा, ऐसा नहीं हो सकता, और कुछ दूसरा वरदान मांगो। कथे, काबर कि जनम धरे तेला मरे लागही, आहे तेला जाए लागही, दूसरा वरदान मांग। सेंदुरासुर कथे, ऐसा है तो ब्रह्मा जी, हमें वरदान देना चाहते हो तो हम जो कहते हैं उसका आप पालन करना, उसको वरदान देना। ब्रह्मा जी कथे, ओके, मांगो वरदान। माँ के गर्भ से जन्म लिया हुआ कोई प्राणी हमें ना मार सके। ब्रह्मा जी किहिस, ओके। और कोई नर प्राणी हमें ना मार सके, ओके। कोई पशु हमें ना मार सके, ओके। अस्त्र शस्त्र से हम ना मरे, ओके। और खतरनाक वरदान मांगत हे, कोई महतारी के गर्भ से जन्म लिया हुआ प्राणी हमें ना मारे, कोई पशु ना मारे, कोई इंसान ना मारे, अस्त्र से ना मरूं, शस्त्र से ना मरूं, और क्या चाहिए? अतका काफी है दादा, अतका काफी है। ठीक है, और कुछ चाहिए तो बोलो। ना, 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 इतना काफी है। ब्रह्मा जी किहिस, ठीक है, तो I am going to ब्रह्मलोक। ब्रह्मा जी चल दिस भइया, अब एला का पूछत हस? ब्रह्मा जी ने हमें अमरता का वरदान नहीं दिया तो क्या हुआ? फिर भी हम अमर हैं। ओ सेंदुरासुर इतना खतरनाक अत्याचार, तहलका मचा दिस। तीनों लोक 14 भुवन में खतरनाक तहलका मचा दिस। अब्बड़ तलवार धर के निकलिस। हमसे कोई नहीं लड़ सकता, हमें कोई नहीं मार सकता। बड़े बड़े राजा महाराजा मन ल सब जीतत जीतत पूरा सब ल जीत दिस। आखिरी में चढ़ाई करिस इंद्रलोक। इंद्रलोक में चढ़ाई करिस, झझरंग, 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 झझरंग। तलवार धर के पहुंचिस इंद्रलोक में। अउ जाके गोड़ ला झझरंग पटक के जोर से चिल्लाइस, "जय राजेंद्र! अगर तुझ में हिम्मत है, ताकत है, तो हमसे लड़ने के लिए कम इन।" देवराज इंद्र खिड़की डहान ले देखिस, कोन हे दादा, अतक जोर से चिल्लात हे? अउ त एक ठो डोंगरी असन राक्षस खड़े रहा। डोंगरी असन राक्षस खड़े रहा। द्वारपाल ल कथे, "अरे द्वारपाल, देखो त रे, कोन हे रे?" दू झन द्वारपाल खड़े रहा, अइसे भाला टेका के। अइसे वाला गा, का? ओकर पूछे बिना कोई अंदर नहीं जा सके, ओकर पूछे बिना कोई बाहर नहीं जा सके। तेकर सेती गाना बने हे, अरे अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना जा सके, अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके। सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो। अरे बंद कर तोर बाजा ला भैया रे, नहीं ते गड़बड़ हो जा। दू झन द्वारपाल खड़े रहा, ते मन कथे, "ये कोन हे यार, हमर राजा ल चिल्लाथे?" एक झन कथे, "कोई भी हो यार, मैं जाता हूँ, उसका बजा के आता हूँ, मैं जाता हूँ, उसको बजा के आता हूँ।" "जा, जा, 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 जा।" तो चार थप्पड़ देगा बे। बड़े जन मुदगर ला धर के, गदा ल धर के दौड़िस गा। या बड़ के गदा जी। एकर गदा परे के पहली एक थपरा मारिस, अपन गदा ल देख डरिस। एक के थपरा मारिस, अब्बा, बहुत मार दी। अइसे कि सब पाट ले मारिस। दूसरइया वाला वाप भागिस, गदा नहीं पल्ला। महाराज, एक ही थपरा में हमारे दोस्त को मार डाला जी, एक ही थपरा में मार डाला जी। कौन मारा जी? तो बहुत बड़ा राक्षस आया ना जी, बहुत बड़ा राक्षस आया ना जी, एक ही थपरा में हमारे दोस्त को मार डाला जी। इंद्र कथे, "चलो रे, सब देवता मन चलो, असन मार मारबो, ओला अपन ददा ल पूछ डारही, भागही इहाँ ले," किहिस। ओ सब देवता मन दौड़िस, कथत नहीं, "अरे बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना।" बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तेरे ही लिए होगा हर जीवन मेरा, तेरे लिए होगा हर जीवन मेरा। प्यासी नदी हूँ मैं, प्यासी नदी हूँ मैं, प्रभु है सावन मेरा, प्रभु तेरे लिए होगा हर जीवन मेरा। प्रभु तेरे लिए होगा हर जीवन मेरा। प्यासी नदी हूँ मैं, प्यासी नदी हूँ मैं, प्रभु है सावन मेरा, तेरे ही लिए होगा हर जीवन मेरा। प्रभु तेरे लिए होगा हर जीवन मेरा, हर जीवन मेरा, हर जीवन मेरा। ओ जब राक्षस ऊपर अटैक, सब देवता मन भिड़िस वो राक्षस ला, ओतना मारे गा राक्षस ला गा। मारत, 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 मारत देवता मन दरार गे। राक्षस कथे, "अब टाइम अप तुंहर मन के। अब मेरा शुरू।" निकालिस अपन बड़ा भारी गदा ला। यो। जब गदा परिस नहीं, सब राक्षस मन फेंका गे देवता मन। एक झन ह तो तरिया पारा डहन फेंका रहा, एक झन सराद डहन फेंका रहा, एक झन ह पतोरा पाट डहन फेंका गे रहा। सब मार मारिस, काकरो हाथ टूटे, काकरो गोड़ टूटे, काकरो मुड़ी फूटे, सब के हालत खराब। त भागते भागते देवता मन पहुंचिस कहाँ? भगवान शंकर जी के पास। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। प्रभु भोलेनाथ बचा ले हमन ला दादा। भगवान शंकर कथे, "ओ my God, ये तुम लोगों को क्या हुआ?" कथे, "क्या हुआ नहीं प्रभु, पूरा हालत खराब है।" कथे, "आखिर हुआ क्या? कोई जगह तुम्हारा रेलगाड़ी एक्सीडेंट हो गे का रे?" कथे, "नहीं प्रभु।" "तो क्या हुआ?" "अरे, एक दानव आया है जिसका नाम है सेंदुरासुर।" ओ देवता लोगों का जीना हराम करके रखा है प्रभु। क्यों? ब्रह्मा जी का वरदान है। क्या वरदान? वो तो ब्रह्मा जी जाने। भगवान शंकर ब्रह्मा जी ल बलाइस, "ब्रह्मा जी प्रकट हो।" ब्रह्मा जी प्रकट हो गे, "प्रणाम भोलेनाथ जी, आयुष्मान भव, बैठ जाओ कुर्सी में, सिट डाउन।" सिट डाउन, अइसे कहिस। ब्रह्मा जी कथे, "जी प्रभु," अइसे कहिस, बैठ। "तो भाई, आपने सिंदुरासुर को क्या वरदान दिया है?" कथे, "प्रभु, वो तो मुझे अमरता का वरदान मांग रहे थे, लेकिन मैंने अमरता का वरदान नहीं दिया।" "तो क्या वरदान दिया है?" ब्रह्मा जी कथे, "प्रभु, वो किहिस मोला कि कोई महतारी के गर्भ से जन्म ले हुए प्राणी मोला झन मार सके।" त तें का कहे? "ओके," कहि दे। "हाँ।" अब कइसे करतेंव प्रभु, मांगत त। "कोई मनखे झन मार सके," अइसे किहिस, त तें का कहे? "ओके," कहि दे। "कोई पशु झन मार सके," त तें का कहे? "ओके," कहि दे। शंकर जी कथे, "हाँ, बने कहे।" "अउ का कहे?" "अस्त्र शस्त्र से कोई झन मारे," अइसे किहिस, महूं कहि देंव, "ओके।" त शंकर जी कथे, "अब ओला मारहू कइसे, ले बता।" "अच्छा, वो काम आपके प्रभु," किहिस। "काबर? क्योंकि आप महाकाल हो, आप महाकाल हो, आप जानो प्रभु क्या होगा।" भगवान शंकर जी कथे, "देवताओं, तुम लोग चिंता मत करो, don't worry, be happy." यही कैलाश में पथरा खोर्रा म खुसर जाओ, कुछ दिन वेट करो। हाँ। देवी पार्वती का हवन करिस भगवान शंकर जी। प्रेम से बोल भगवती मैया की जय हो। पार्वती माता आदि शक्ति के हवन करिस। माता पार्वती सुंदर झूलना म झूलत हे, भगवान शंकर जी हवन करत हे। झूलना मा ओ दाई झूलना मा, झूलना मा ओ दाई झूलना मा, बज बज के झूल झूलना मा। हे झूलना मा ओ दाई झूलना मा, बज बज के झूल झूलना मा। झूलना मा ओ दाई झूलना मा, बज बज के झूल झूलना मा। हे ढेलवा गड़ा के डोरी लगा के, ढेलवा गड़ा के डोरी लगा के, भैया लंगुरवा झुलावत हे। झूलना मा ओ दाई झूलना मा, बज बज के झूल झूलना मा। झूलना मा ओ दाई झूलना मा, बज बज के झूल झूलना मा। 21 बहिनिया के, 21 बहिनिया के, एके भाई लंगुरवा, एके भाई लंगुरवा हो, एके भाई लंगुरवा। एके बहिनिया के एके भाई लंगुरवा, एके भाई लंगुरवा, ओ एके भाई लंगुरवा। डोरी लगा के मन भर झुला के, ढेलवा गड़ा के मन भर झुला के, एके बहिनिया झुलावत हे ना। झुलना मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। झुलना मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। ढेलवा गड़ा के डोरी लगा के, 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 भैया लंगुरवा झुलावत हे। झुलना मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। झुलना मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। झुलना मा झुल झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। प्रेम से बोल आदिशक्ति महामाया मैया की जय हो। हाथ ऊपर करके जोर से बोल दो, बोलो जय माता दी। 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 माता पार्वती भगवान शिव जी के पास में उपस्थित हो गए। माता पार्वती कथे, प्रणाम भोलेनाथ। सुंदर आरती सजा के माता पार्वती भगवान शिव जी के पास पहुंचे। भगवान शंकर जी की सुंदर आरती उतारे भगवान भोलेनाथ जी। ओम जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। देवी पार्वती कथे, प्रभु आज्ञा दो, कैसे आप मन आह्वान करे हो? भगवान शंकर जी कथे, देवी, देवताओं का बहुत बड़ा समस्या है। एक राक्षस उत्पन्न हो गया है जिसका नाम है सिंदुरासुर, और उस सिंदुरासुर को मारने के लिए आप हमारी सहायता करो। पार्वती माता कथे, का सहायता प्रभु? अब देखो कि सिंदुरासुर को कौन मार सकता है। देवताओं का कहना है कि उसे माँ के गर्भ से जन्म लेने वाला कोई प्राणी नहीं मार सकता, उसे कोई मनुष्य नहीं मार सकता, पशु नहीं मार सकता, अस्त्र शस्त्र से नहीं मार सकता। तो आप सोचो ना, कैसे मारना है। पार्वती कथे, प्रभु, अब तोर सेंदुरासुर ला बाद में मारबो, मोर टाइम आ गे हे तीजा जाए के। प्रेम से बोल पार्वती मैया की जय हो। तीजा जाए के टाइम आ गे हे। अउ तीजा जाए के टाइम आथे नहीं, तहन दाई मन के मन हा लुहुर टुपुर, लुहुर टुपुर, लुहुर टुपुर, लुहुर टुपुर करत रथे। कते डहान? मइके डहान। हाँ। ओ आठे मनई तहन अपन लइका मन कर गोठियाही, "अरे तोर ममा आवत होही बेटा, आठे के रोटी धर के रे, तीजा जाबो रे," अइसे कहि गोठियात। हाँ, अउ कोनो आठे के बिहान दिन कोनो शाम तक के कोनो भइया नइ आइस नहीं, लान तो रे तोर टच मोबाइल ला, लान तो तोर टच मोबाइल। हाँ, हाँ, घंटी जात बेटा, तोर ममा कर घंटी जात, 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 जात। हाँ, चल दिस, चल दिस। हाँ, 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 हेलो, हेलो, हेलो भइया। हाँ, बने, बने भइया, कब आबे तीजा ले बर? बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ। ये तीजा हे ना, हमर सियान मन अतेक जोरदार, जोरदार पर्व बनाए हे, जे पर्व मन ला बिल्कुल सोच विचार के बनाए, सोच विचार के भई। मान लो जाए तीजा तिहार ला नी बना रतिस, त का होतिस, कहा? हे नी, तीजा तिहार ला नी बना रतिस, त का होतिस? अइसने एक जगह पूछे मैं, तीजा तिहार ला नी बनातिस, त का होतिस? एक झन छोकरा खड़ा हो, किहिस मोला, "हमर एक ठन लुगरा बांच जतिस," अइसे कहा। प्रेम से बोल, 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 चल भगवान की जय हो। कि अरे भइया, यदि तीजा तिहार ला नी बनातिस, सोच के देखो, गांव भर के बेटी माई हा कोनो रायपुर गे हे, कोनो बिलासपुर गे हे, कोनो महासमुंद गे हे, कोनो कांकेर गे हे, कोनो खरियार रोड गे हे, वो एके दिन सकलातिस। जिंदगी में कभू कभार एक आध झन ह मिलतिस, तहां नी मिल सकतिस, लेकिन सियान मन बना दिस तीजा। अउ वो तीजा के सेती गांव भर के बेटी मन सब्बो झन एके जगह सकला जथे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। हाँ, ये तीजा तिहार हे। पार्वती माता कथे, "तीजा जाहूं भगवान, अब मोर तीजा जाए के टाइम आ गे हे।" भगवान शंकर कथे, "तीजा झन जाना वो, ये साल भर, आन साल चल देबे।" पार्वती माता मुंह ल फुलो दिस, "तीजा जाहूं प्रभु, मैं तीजा जाहूं प्रभु।" अब घर के काम धाम ला देखना, हैं? घर में सब काम बूता पड़े हे, ते मन ला देख, ये साल भर रुक जा, आन साल जा। हमन कथन कभू कभू घर में काम रथे त जादा रथे त। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अउ वाह तीजा तिहार, ये तीजा तिहार के ओकर नियम धियम ला देखबे नहीं, बड़ा जोरदार हे। आहे तीजा, दीदी मन, हाँ? पहली दिन होथे का? करू भात। का भात? करू भात। भात हा करू रथे धुन साग करू रथे? चलो बताओ, भात करू रथे धुन साग करू रथे? अच्छा, ते बता रवि, तुम्हर घर करू भात चुरथे धुन का चुरथे? करू भात चुरथे नहीं? बइठ ना तहन जाबे, आज भर रुक तहन जाबे, अउ का? बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। करू भात, भात ह करू नहीं रहे भैया, साग ह करू रथे, फेर कहत रथन हमन करू भात, करू भात, करू भात। त वो दिन बुड़ी तहन चालू, ओकर घर, ओकर घर, ओकर घर, ओकर घर, ओकर घर, वहाँ पर। हाँ। बलाय बर आय हो, काकर घर, काकी घर, बलाय बर आय हो, बड़े दाई घर, ओ कंडी ल धर के रेंगत हे। लइका मन घलो लुगरा धरे, "मम्मी, हम जाबो।" सब बोलो तो काकी खा दे। अतक दूर हल बोहा हे, तेला पोंछ। ओ लइका मारिस सरे राम। अतिहक जात ले। छबड़ा हे बिहान दिन चमकत हे मन माने अभ्रक बरोबर। बोलो शंकर भगवान की जय हो। ओकर घर खाही, ओकर घर खाही, ओकर घर खाही हो। ता ओला कथे तीजा, जतकी खाना हे ततकी खा, जतकी खाना हे ततकी खा। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, काकी, काय बड़े दाई घर खा का हो, ये टूरा ला अतकी अकन दे देबे, मैच खा ला। अतकी अकन, एक बारी दे दे। अब एक बारी थोरे दिही, माने एक हथोला भात ला अइसे दे दिस गा वो लइका ला। अब वो लइका एक कांवरा मुंह म डारिस, तहन करेला ल मुंह म डारिस, "मम्मी, काय रे? करेला करू हे।" खा। नहीं खान मम्मी। तीन घांव ठोसरही ओ लइका ल, सार के भात ल तिरिस। एक बरी अउ डार देन काकी। अतकीच ल का खाहूं, एक बरी अउ डार देन। त फेर बने एक हथोला, अतकीच अकन थोरे दिही। अतका, अतका, अतका। ए दे, दबइस पेट इहां हो गे। टनेन के उठथे, बूम कहा। ओला कथे तीजा, बिहान दिन अल्लर परे हे। बड़की कथे छोटकी ला, बड़की कथे छोटकी ला, दीदी, काय बहिनी, एक कप चाह बना देते का या? छोटकी कथे टार या, नाक में माछी बइठे तेला खेदे ल नइ सकत हन, तोला चाह उसरे हे। प्रेम से बोल भगवत्सल भगवान की जय हो। हाँ, डोकरी डोकरा मन देखिस, अल्लर खा गे, अल्लर खा गे, लइका मन अल्लर खा गे, तीजा के सेती अल्लर खा गे। हाँ, काली खाए पिए नहीं, अल्लर खा गे उपास में। खाए पिए नहीं तेकर सेती अल्लर थोरे खा हे, मरो जी अलकस के खा हे तेकर सेती अल्लर परे हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ। ओ ठेठरी, खुरमी, बरा, सोहारी, भजिया, वजिया, कतरा, वतरा, सब ल रांधिस डोकरी दाई हा। रांध के कथे, बेटी हो, चिमनी ल बुता के अतकी बड़ बड़ कतरा, अंगरी ल देखत रहा भाई, अंगरी ल। चिमनी ल बुता के अतकी बड़ बड़ कतरा ल खा लू। अउ भीतरी म खुसरही, अतक अकन चुरे हे, तेमा अतकी बड़ बड़ कतरा ल खाही। या बड़ के थारी म कतरा चुरे रहा हे, हंसिया ल धरिस, बीच कतरा काटिस कर। आधा थारी कतरा ल छोटकी, आधा थारी कतरा ल बड़की, चार ठन ठेठरी, चार ठन खुरमी, चार ठन बरा, चार ठन पूड़ी, चार ठन सोहारी। सब ला वो धमकइस, सब ला ये धमकइस। एक मई। सड़बड़हा भीतरी में। हाँ। 12 बजे से रात तहन सबो झन के एक्सीडेंट चालू। कतरा वाला अपन रोस ला बताथे, ठेठरी अपन ला, खुरमी अपन ला, सब अपन अपन रोस ला बतावत हे। अपन अपन रोस ला बताई तहन पेट डहान ले आवाज चालू हो गे, भुड़ुंग भाड़ंग फाट, भुड़ुंग भाड़ंग फाट, भुड़ुंग भाड़ंग फाट। कतरा घलो अपन ताकत ला बताथे, उई, उई। कतका बेर पहाही या, बिहना होती ते जाते हैं कहा। त काय कहत रहे मैं, तीजा वाला हे नहीं, तीजा वाली मन मनमाने, ओ कर के आधा थारी कतरा बड़की, अउ कर के आधा थारी कतरा छोटकी, चार ठन ठेठी, चार ठन खुरमी, चार ठन पूरी, चार ठन बरा जमाइस भैया। ओहो, का पूछत हस? 12 बजे रात कुन तहन एक्सीडेंट चालू, भुड़ुंग भाड़ंग फाट, भुड़ुंग भाड़ंग फाट। ठेठरी अपन बतावत रहय ताकत ला, खुरमी अपन ताकत ला, बड़ा अपन पावर ला, पूड़ी अपन पावर ला, अउ सब झन के आखिरी पावर ला बतावत रहय कतरा, जेकर नाम कतरा। खाबे कतरा, नित हो जही खतरा। हाँ? वो बतावत रहय अपन पावर ला। भुड़ुंग भाड़ंग फाट, भुड़ुंग भाड़ंग फाट। कतरा घलो कहत रहय, उई, उई। कतका बेर पहाही या, पहाती ते जातेन कहत हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, अइसन तीजा हे भैया, तीजा तिहार दीदी, तीजा तिहार, बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार। तीजा तिहार दीदी, तीजा तिहार, बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार। तीजा तिहार दीदी, तीजा तिहार, बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार। तीजा तिहार दीदी, तीजा तिहार, बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार। तीजा तिहार दीदी, तीजा तिहार, बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार। तीजा तिहार दीदी, तीजा तिहार, बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार। तीजा तिहार दीदी, तीजा तिहार, बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार। तीजा तिहार दीदी, तीजा तिहार, बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार। बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार, बड़ सुघर लागे मोला तीजा तिहार। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ। माता पार्वती जान रहिस भगवान शंकर जी के मन के बात ला, ठीक है प्रभु, आपने जो कहा है वो जरूर होगा। माता पार्वती उपवास हे, तीजा उपवास। जे दिन दाई मन उपवास रथे नहीं, तइसने माता पार्वती उपवास हे, उही दिन ले तीजा घलो चालू हो। हाँ। अब माता पार्वती उपवास धारण करके गुफा के अंदर में मानसरोवर हे, उहाँ मानसरोवर में स्नान करे बर पहुंच गे माता पार्वती। माता पार्वती स्नान करत हे, अउ स्नान करते करते अपन शरीर से मैल निकालना चालू करिस। माता पार्वती स्नान करते करते शरीर ला रगड़त जाय, मइल ला निकालत जाय, मइल निकले तेले एक ठन अइसे पुरइन पान ला जठा दिस, उही पुरइन पान में मइल ला रखत जाय। फेर रगड़े, मइल निकले तेल फेर खड़होरे, खड़होर के पुरइन पान में फेर रगड़े। अइसे करते करते शरीर के मइल ला निकालते जाय, पुरइन पान में रखते जाय, मइल ला निकालते जाय, पुरइन पान में रखते जाय। कोन जनी कतका मइल भरे रहिस होही ददा, अतका कन मइल हो गे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। आजो काल ताय चलथे नहीं लगरई हे। तक बड़ बड़ खपरइल बबा रे, खपरइल ल देखथो नहीं कुआं पार में, मोर छाती धक धक करथे। एतवार के दिन, ओहो, चालू होहे, आज संडे है, आज संडे है। जब तक के ते नी निकलबे रे मइल, तब तक के खपरइल में लगड़ते रहूं, लगड़ते रहूं, लगड़ते। ओ, एतवार के दिन खपरइल धर के भिड़े हे, भिड़े हे, भिड़े हे। या बड़े बड़े खपरइल। त तोरई छोही आय पहिली, ओ तोरई छोही धर के रगड़तिस पीठ ला। एड़ी ला, ओ पचरी में। मइल निकाले बर माहिर हे देवी जी मन। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। पार्वती मइल ला निकाल निकाल के मैया जी हा पुरइन पान में रख दिस। स्नान करिस, सुंदर भगवान शिव जी के ध्यान करते हुए वो मइल ला सुंदर गढ़ना चालू करिस। जइसे भइया हमर मूर्तिकार भाई मन हे, तउन सुंदर कर ले मूर्ति बनाथे, वइसे माता पार्वती वो मइल के एक सुंदर लइका बना दिस। अतका बड़, अतका बड़ लइका बनइस माता पार्वती। अउ लइका बना के भगवान शिव जी के ध्यान करिस, अउ शिव जी के ध्यान करके अपन हृदय से जीव आत्मा एक ठन अउ निकालिस, अउ निकाल के वो लइका के शरीर में डाल दिस। मइल के लइका बना रहिस ते। प्रेम से बोल पार्वती मैया की जय हो। अउ जइसे जीव डालिस, हाँ, जइसे जीव डालिस, वो लइका गोठियाय ल धरिस, माँ। प्रेम से बोल गणेश भगवान की जय हो। अतेक शक्ति, देवी मन में कतेक शक्ति होथे देखो। पतिव्रता नारी हे ना माता पार्वती हा, पतिव्रता नारी, हाँ, सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। सती नारी वो दाई सती नारी। सती नारी वो दाई सती नारी। सती नारी वो मैया सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। सती नारी वो शिव भोला के पार्वती सती नारी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। ले माता पार्वती लइका बना दिस भइया। नानमुन शक्ति हे देवी मन के अंदर में, इतना शक्ति, इतना पावर कहाँ से आथे? पतिव्रत धारण करथे तेकर सेती उंकर अंदर में इतना शक्ति आ जाथे। पतिव्रता हे तेकर सेती उंकर अंदर में इतना शक्ति आ जाथे। आज भी यदि देवी जी मन पतिव्रत धारण करे, पतिव्रता धर्म धारण करे, तो आज भी देवी मन के अंदर में इतना शक्ति हे। तुही मन दुर्गा हो, तुही मन काली हो, तुही मन लक्ष्मी हो, तुही मन सरस्वती हो। हाँ, सब तुही मन। एकर सेती भई, तुमन ला देवी कथे, लक्ष्मी घलो कथे, लक्ष्मी कथे कि नहीं कहा? हाँ। कहूँ बेटी मन हा ससुराल ले मइके आथो त कथे नहीं, तुहर महतारी मन हमर बेटी लक्ष्मी आगे, अइसे कथे कि नहीं कहा? हमर बेटी लक्ष्मी आगे, हैं? कथे। सब महतारी मन ह अपन बेटी मन ला लक्ष्मी कथे। अउ कतको झन ह सब दमांद घलो पागे हो, तुहर मन के दमांद आथे त कथो एक आध झन ह, हमर लक्ष्मा दमांद आगे। बोलो प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। नहीं कहा हे लक्ष्मा दमांद आगे कि, लेकिन बहू लक्ष्मी, बेटी लक्ष्मी अइसे कथे। माता पार्वती वो मइल के लइका बना दिस भइया, एक झन सुंदर लइका बना दिस, एक झन सुंदर लइका बना दिस, एक झन सुंदर लइका बना दिस, एक झन सुंदर लइका बना दिस। ओमा अपन जीव ला डार दिस, ओमा अपन जीव ला डार दिस, डार दिस, डार दिस। एक झन सुंदर लइका बना दिस, एक झन सुंदर लइका बना दिस। तैं हा हरि भजन ला गा ले गा, तोर दुख के मुक्ति बना ले। तैं हा हरि भजन ला गा ले गा, तैं हा दुख के मुक्ति बना ले। अइसन नर्तन दोबारा नहीं मिले जी, तैं राम नाम रस पी ले। अइसन नर्तन दोबारा नहीं मिले रे, तैं राम नाम रस पी ले। गा ले, गा ले गा, गा ले, गा ले ना, गा ले, गा ले गा, गा ले, गा ले ना, तैं हरि नाम गुण गा ले। गा ले, गा ले गा, गा गा ले गा ले गा, गा ले गा ले गा, गा ले गा ले गा, तैं हा हरि नाम गुण गा ले। तैं हा हरि भजन ला गा ले गा, तैं हा झोला के मुक्ति पा गा ले। हरि भजन ला गा ले गा, तैं हा झोला के मुक्ति बना ले। अइसन नर तन दोबारा नहीं मिले, तैं राम नाम रस पी ले। अइसन नर तन दोबारा नहीं मिले, तैं राम नाम रस पी ले। गा ले गा ले गा, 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 तैं हा राम भजन गुण गा ले। गा ले गा ले गा, गा ले गा ले गा, तैं हा राम भजन गुण गा ले। गा ले गा ले जी, गा ले गा ले गा, राम भजन गुण गा ले। गा ले गा ले गा, गा ले गा ले गा, राम भजन गुण गा ले। बोलिए भोलेनाथ भगवान की जय हो। सुंदर लइका बना के माता पार्वती अपन शरीर से एक और जीव निकाल के वो लइका के अंदर में डाल दिस। लइका गोठियाय ल धरलिस, माँ। माता पार्वती बड़ा प्रसन्न होगे, कथे, बेटा, हृदय से लगा लिस माता पार्वती वो लइका ला। कथे, माँ, मोर का नाम हे? मोर का नाम हे माँ? कथे, बेटा, तोर नाम? कथे, हाँ माँ, मोर नाम गौरी के लाल। कथे, का माँ? गौरी के लाल। तोर नाम गौरी के लाल हे बेटा। कथे, गौरी के लाल माने गौरी के पुत्र, गौरी पुत्र। तोर नाम हे गौरी पुत्र। अउ कथे, माँ, मोर का काम हे? कथे, तोर कहीं काम नइ हे, ठेंगा ल धर अउ मोहाटी म खड़े रह। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ठेंगा ल धर अउ मोहाटी म खड़े रह। कथे, ठेंगा ल धर के मोहाटी म खड़े बस रहना हे? नहीं, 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 ता ओती ल जे आही ना, तेला छेंकना हे। ये भीतरी म कोनो प्रवेश करे ल धरही, भीतरी म आय ल धरही, तेला छेंकबे, अउ जबरदस्ती आय ल धरही, तेला खेद देबे। जबरदस्ती आय ल धरही, तेला ढकेल के खेद देबे, झन आन देबे। जी माँ, ठेंगा ल धर के मोहाटी म पहुंचिस गौरी के लाल श्री गणेश भगवान जी। अउ या ठेंगा ल धर रहा हे खांद में, अउ पहरा लगावत हे, पहरा लगावत हे। अउ माता पार्वती भगवान शिव जी ल संकेत कर दिस, प्रभु, आपका काम पूर्ण हो गया है। जिस उद्देश्य से आपने इस पुत्र का अवतरण कराए हो, उद्देश्य पूरा हो गया है। आप अपना काम करो। कि भगवान शंकर जी जा झरंग, जा झरंग, जा झरंग, जा झरंग पहुंच गए। अउ खुसरत रहे मोहाटी में, टेका दिस, टेम्पो ल टेका दिस। रुक जाओ, खबरदार, रुक जाओ। ते कोन अस जी? ते कोन अस ठेंगा वाला? ठेंगा वाला को नहीं जानते? हम हैं गौरी के लाल, गौरी पुत्र। आप कौन? Who are you? Who are you? भगवान शंकर कथे, I am Bholenath Shiv जी। हाँ, तो ते अंदर जाना है देवी पार्वती के पास, मना है कि अंदर नहीं जा सकते। मम्मी का आदेश है, माता जी का आदेश है, आप अंदर नहीं जा सकते। शंकर जी कथे, जान दे ना गा। बहुत मोरेच लइका ता, माने गौरी के बेटा, माने मोर लइका। देवी पार्वती के मैं पति हूँ बेटा, मुझे अंदर जाने दो। कथे, ना, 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 ना। एक डौले के दिखत हस, वहाँ भभूत ला चुपरे हस, सांप के माला पहिरे हस, हैं? अउ वहाँ ते भीतरी डहन जाहूँ कथस, ना, ना, चल, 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 माँ का आदेश नहीं, अंदर नहीं जाना है। शंकर भगवान कथे, जान दे ना बेटा, मोर एकदम जरूरी काम हे। ते तब तक ये डमरू खेलत रह रे, ए ले, ए ले, डमरू खेल। लइका मन ला डमरू अच्छा लागथे ना, ए ले, ए डमरू खेल। रहन दे तो डमरू फमरू। ओहो। अच्छा, दूसरा खिलौना, दूसरा खिलौना निकाल के एकर बर। ए ले, एला, ए घुनघुना ल खेलत रह बेटा। लइका मन के खेले के घुनघुना, ए ले, एला, एला खेला। असोढ़िया ल धराव कहला कि, ये ले बेटा, ए असोढ़िया ल खेल रे, ये ले, ए असोढ़िया ल खेल, ये ले, ए ले, एला खेल, ए ले, ए ले, ए ले, धर। रहन दे। ओ डहन कूद दे रहिस का जी? असोढ़िया म सोढ़िया ल झन देखा के। रख एला ओ डहन। अउ का खेला? हाँ, एक ठन अउ ये दे बेटा, ये तुतरुल खेल हे। ये दे से बात हे। ए, तुतरू ल खेलबे ना। रहन दे तोर तुतरू ला। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर जी कथे, "बेटा, अतका कन खिलौना हे, 10 मिनट खेल ना, मोला एक कन आवन दे ना।" कथे, "ना, ना, ना, अंदर जाना मना है। हाँ, अंदर जाना मना है, गेट आउट, सेट अप।" शंकर जी कथे, "इंग्लिश मीडियम में पढ़त तइसे लागथे लइका।" का? भगवान शंकर गुस्सा के वापस चल दिस। नंदी कथे, "प्रभु, आप कैसे वापस आ गए? एकदम गुस्सा में दिख रहे हो।" "क्या बताऊं नंदी, पार्वती के पास में मुझे जाने नहीं दिया। एक छोकरा, छोटा सा लड़का दरवाजे पर खड़ा है, बड़ जन ठेंगा लेके।" नंदी कथे, "मैं हुमेल के आंव, मैं हुमेल के आंव।" कथे, "नहीं, नहीं, हुमेलना मत, थोड़ा समझा के आना, समझा के आना, हुमेलना मत। यदि ना माने तो थोड़ा डरवाना, ऐसे डरवाना, लेकिन हुमेलना मत।" नंदी कथे, "ठीक है प्रभु, मैं जाता हूँ, उसका बजा के आता हूँ।" ओ जझरंग जझरंग नंदी पहुंच गे भैया। गणेश भगवान कथे, "फेर कोन आथे, पूछी वाला हे, तइसे लागथे दरिया आथे।" ओ नंदी पहुंचिस, नंदी कथे, "बेटा, देखो बात।" "मैं कुछ नहीं सुनता, आप जाइए।" "नहीं बेटा, बात सुनो, सुनो, वो आए थे ना ऐसे असोढ़िया वाला, वो तुम्हारे पिताजी हैं, पापा। हाँ, अब मैं उसका वो हूँ, मेरे ऊपर बैठ।" "हाँ, तो जा, जा, ओ डहन जा, ओ डहन जा, गोठियाबे।" कथे, "बेटा, बात मान लो, अंदर जाने दो हमें, भगवान शंकर जी को अंदर जाने दो, देवी पार्वती से काम है।" कथे, "माता जी का आदेश है, आप कोई नहीं अंदर जा सकता, जाओ।" दू चार घांव समझाइस, तहां नंदी कथे, "मैं हुमेल दूंगा।" कथे, "तो हुमेल के देख।" नंदी ओ गोड़ ल खुरचिस गा, खर्रास, खर्रास, खर्रास। अब पाछू डहन जाके जोर से दौड़िस कथस नहीं, ये टेनपा ल उबाय रहा, बड़ा भारी टेनपा उबाय रहा, टेनपा ल यो आय करत हन बताहूं कि सो नंदी दौड़त रहा, उठाइस टेनपा, मुड़ी ल मारिस कथस नहीं, एक टेनपा परिस, नंदी सीधा कैलाश पर्वत में शंकर भगवान पर जा गिरिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। नंदी कथे, "आ, आ, एके टेनपा मारिस ददा, मैं लटपट बांचे हों कि, आ, प्रभु आयोडेक्स लगा देना।" नंदी, बड़ा हठीला है वो बालक, इसीलिए मैंने कहा था मत जा। सब देवता मन सुनिस कि एक बालक है जो भगवान शिव जी और माता पार्वती को मिलने नहीं दे रहा है, क्या बात है, कौन है वो बालक? सब देवता मन भगवान शंकर जी के पास आ गे। भगवान शंकर कथे, "मेरा कुछ जरूरी काम है, लेकिन एक बालक है जो पार्वती से मुझे मिलने नहीं दे रहा है।" असली बात ला कोई नहीं बतात हे शंकर जी हा। सब देवता मन कथे, "हमन मन आथन ना, जाथन ना।" इंद्र चल दिस। इंद्र कथे, "ए बालक, कौन है तू, कहां से आया है?" "मैं माता गौरी का लाल हूं, गौरी कुमार, और माता जी का आदेश है, अंदर कोई नहीं जा सकता। यदि तुम भी अंदर जाने के लिए आए हो तो सोच लो, नंदी का बुरा हाल जाके देख लेना, आयोडेक्स लगात लगात सुते हे बिचारा।" इंद्र कथे, "सावधान, तुम भी सावधान।" उठाइस टेनपा ला, अउ टेनपा जब उठिस कथस नहीं, इंद्र घबरा गे, "बाप रे टेनपा, ये लइका ल देखथों, एकर टेनपा ल देखथों।" इंद्र कथे, "देखो वरुण जी, मैं अपना वज्र चला करके बालक को नहीं मारना चाहता, थोड़ा पानी गिरा दो, पानी।" ओ वरुण भगवान अइसे करिस नहीं, लइका पानी ल डर्रा के भाग जाही, कर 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 कर, झर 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 पानी गिरे, कर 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 हवा चले, झर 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 पानी गिरे, अउ टेनपा ल धर के लइका खड़े हे। टस मस। हवा कथे, "मैं नहीं सकूं दादा, मैं नहीं सकूं।" पानी कथे, "मोरो अब एक पार पावर नहीं है, समाप्त, बैठ जाओ।" अग्नि देवता, "तुम थोड़ा डराओ तो बच्चे को।" लइका मन ला डरवाबे नहीं, "एदे, एदे बेटा, एदे, एदे अगरबत्ती जर जही," अइसे कहिके तहां लइका मन भागथे। लेकिन यहां तो बाल हठ, लइका मन सही हठ नहीं, संसार में कोई नहीं कर सकता। तीन हठ बताय हे शास्त्र में, तीन हठ, राजहठ, बाल हठ अउ स्त्री हठ। राजहठ कइसे? राजा मान लो जा आदेश कर दिस, वो आदेश ला माने ल परही, अउ नी मानबे त फेर गड़बड़ हो जाही, है नी? अब हमर मन के राजा कोन? भूपेश बघेल। अब उहां ला आदेश करही भूपेश बघेल जी, "देखो, छत्तीसगढ़ के निवासियों, अपने अपने घर के मुहाटी में एक एक बेशरम का पेड़ लगा। त कइसे करबे डोमेन तेहा? लगाबे? हीरा दीदी का कही जानथस? हाँ, बेशरम पेड़ नहीं लगाने, डोले के बरसात हे। कोनो नहीं लगाय, हमू मन नहीं लगान, यहू मन नहीं लगाय, उहू मन नहीं लगाय, कइसे शंकर भाई? कोई नहीं लगाय। उहाँ ले फेर लिख के भेजही सरपंच सचिव मन ह, अरे भाई, कोई नहीं लगाइस बेशरम के पेड़। ओती ले फेर आदेश करही, देखो, जो अपने मुहाटी में बेशरम का पेड़ नहीं लगाएगा, उसका राशन कारड काट। त कइसे करहू? ओकर राशन कारड काट। लगाय लागही नहीं भाई। अरे लगाओ यार, राशन कारड कट हो जाही। तुरंत सब एक ठन बेशरम का पेड़, दू ठन बेशरम, अगल बगल बेशरमे पेड़ ला खोंचे ल धर ली। अरे 100 पीस बरोबर रहे रही ने यार, लगा, कोई बात नहीं। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अरे राजहठ, बाल हठ, खतरनाक रथे बाल हठ। लइका कहूँ, माँ काय नड्डा, घोलन दिस लइका हा, नड्डा। ओला तेहा चॉकलेट नहीं, पार्ले बिस्कुट धरा डार, कोई मतलब नहीं हे, नड्डा मतलब नड्डा, हो ना? एक लइका बड़ा खतरनाक रहा, बड़ा जिद्दी किसम के। ओकर मम्मी हा ओकर पापा ल कहत रहा, ए तोर लल्ला बड़ा खतरनाक हे, काकरो बात ला माने नहीं, जइसने पाथे तइसने करथे। मैं आज के बाद तोर लइका ल नहीं संभालों। ओकर पापा भड़क गे, एक झन हमर लइका, एक झन हमर लइका ल नहीं संभाल सकत। हैं? अतेक अकन संपत्ति हे, अतेक अकन चीज हे, एक लइका ल नहीं संभाल सकत, अइसे कहत रहा। कथे, तिही समझा डार ना, ले जा, लेग जा, जेला कही तेला लेग जा। बड़ा हठीला बालक। ओकर ददा कथे, चल, जो लेवाबे तो लुहूं। एक बक्सा पेटी में, या पेटी में, बड़ा बड़े जन पेटी में पइसा धरिस। अउ लेगिस ओला बजार। बड़ा हठीला लइका रहय। ओकर मम्मी कथे, क्या मैं भी आ सकती हूँ? ओकर पापा कथे, चलो, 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 आओ, आओ। लेगिस। लइका मेला में जाते साथ, पापा, क्या है बेटा? वो क्या है? कथे, वो तो जलेबी है बेटा। ओ चलत रहा जलेबी वाला के, जलेबी वाला हे, ले ले बाबू, जलेबी वाला आहे, ले ले बाबू। 2 रुपया पाव, एला छोटे बड़े खा, जेहा नइ खाही वो पाछू पछताही। जलेबी वाला, जलेबी वाला आहे, ले ले बाबू, जलेबी वाला आहे। अब बढ़ के कराही में जलेबी ल बनात रहा, लस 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 टांगे रहा। लइका देखिस खुश हो, पापा जलेबी लेना। 2 रुपया के जलेबी ले दिस, लइका दू ठन जलेबी ल खाइस, बाकी ल फेंक। ओकर पापा कथे, क्या कर रहे हो बेटा? नहीं पापा, वो अच्छा नहीं है। फेंक। अच्छा कोई बात नहीं। फेर आगे गिस, पापा वो क्या है? रसगुल्ला। पापा रसगुल्ला ले, रसगुल्ला ले, रसगुल्ला। अरे लूहूं तो हे। देख, एक पैकेट रसगुल्ला दे दे जी। वो लइका रसगुल्ला दे। फेर आगे चलिस, पापा वो क्या है? वो बेटा, वो तो पेड़ा है, पेड़ा, पेड़ा। हाँ पापा, पेड़ा लाना, पेड़ा लाना, पेड़ा लाना। रोक ना, दम तो धर लेहूं कहत हंव। अब पेड़ा लेके दे दिस, दू ठन पेड़ा ल खाइस, फेर फेंक दिस। ओकर मम्मी कथे, अभी बाके हे एकर काम ह किस। पापा, क्या है? वो क्या है? कथे, बेटा, वो तो डब्बा है, डब्बा। कथे, पापा, डब्बा लेना, डब्बा लेना, डब्बा लेना, डब्बा लेना। अब ओकर पापा डब्बा ले दिस, डब्बा कितना का है? 2 रुपया। ए, ले, ले। अब डब्बा ल खेलत जावत हे लइका। पापा, क्या है? वो क्या है? बड़ा सा जो चल रहा है, उसके आगे में इतना मोटा सा है। कहते, वो तो हाथी है बेटा। पापा कहते, का है? हाथी लेना, हाथी लेना, हाथी लेना, हाथी लेना। ये बेटा, ये कोई खेलने का चीज थोड़ी है जो हाथी लेना, हाथी लेना कर। नहीं, नहीं पापा, वो घोलन दिस गा लइका रेती में। लेना पापा। अब ओकर मम्मी कथे, ले। ते त कहत रहेस नहीं, एक झन लइका के जिद ला नहीं पूरा कर सकस, अइसे ये कहत रहे, अब ले हाथी। त वो ह प्रण करके आ रहा है, जे कही ते लूहूं कि क्या बक्सा में पैसा धर के आ रहा है। ए, हाथी कितना का है? 2 लाख। तुरंत 2 लाख गलनी हाथी ले लीस। अउ लइका हाथी ल देखे, डब्बा ल देखे, हाथी ल देखे, डब्बा ल देखे। पापा, कथे, काय बेटा? ये डब्बा के ढकना ल खोल ना। अब डब्बा के ढकना ल खोलिस गा। अउ डब्बा के ढकना ल खोलिस तहन, पापा, कथे, क्या है? ये हाथी ल डब्बा में भर ना। तान के मारिस चेथी ल, बेवकूफ। ऐसा कभी हो सकता है? डब्बा में कोई हाथी भरा जा सकता है? ओकर दाई कथे, ले न भर ना, भर, भर। हाथ तो रहे हस। वैसा है, बच्चे का जिद कोई पूरा नहीं कर सकता, इसलिए बाल हठ कहा गया है। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। चलो ताली बजा के भजन करो जोरदार। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा मैंने, अपनों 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 में देखा। चंवर डुलाते हनुमान जी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। जय हो। चारों तरफ चार खंभा गड़े हैं, चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार दीपक जलत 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 हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बाम भाग में जानकी माई। बाम भाग में जानकी माई। ओ बाम भाग में जानकी माई। बाम भाग में जानकी माई। और क्या देखा? चंवर डुलाते हनुमान जी। जय हो। हाथ ऊपर करके बड़े प्यार से सभी भक्तों से निवेदन, ताली बजाइएगा। चंवर डुलाते हनुमान जी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। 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 प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। सब देवता मन समझा डरिस, लेकिन वो गौरी पुत्र गणेश, गौरी जी का लाल, नहीं माने, सब देवता हार गए। ब्रह्मा जी घलो समझाय लगिस, मान जा बेटा, ओकर दाढ़ी ल धर के झूल दिस लइका। विष्णु जी भी आए, अपना चक्र सुदर्शन चला दिया। ऐसा हठीला बालक, एक टेन मारिस त ओकर चक्र फेंका गे विष्णु भगवान। क्योंकि शक्ति का पुत्र है ना गणेश जी, शक्ति मैया के पुत्र है, पार्वती मैया के। आखिरी में भगवान शंकर जी पहुंचिस, गुस्साग्रह शंकर जी हा, अतका लइका मन समझात हे तभो ल नी मानत हे। अब भगवान जी गुस्सा में आइस, निकाल त्रिशूल, और त्रिशूल निकाल के ये मार दिस लइका ला। जब त्रिशूल गरगर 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 पहुंचे, चकाक से घेंच ला पूछ दिस। चाक ले घेंच कटा गे। ओ फड़फड़ माँ, फड़फड़ फड़फड़ करते करते लइका चिल्लावत हे, माँ, माँ। पार्वती माता भीतरी डहन ले आवाज सुनिस, दौड़ के आथे माता पार्वती, देखिस लइका के प्राण छूट गे। माता पार्वती की आंखी में आंसू। कथे, बेटा, अभी तो ये संसार में तेहा सिर्फ पांव भर दे रहे बेटा, अउ अभी ले तोर मृत्यु हो गे लाल। भगवान भोले शंकर ल कथे, प्रभु, आखिर मेरे बेटे ने आप लोगों का क्या बिगाड़ा था? मोर लइका आखिर का गलती करे रहिस? सिर्फ अतकी ना कि महतारी के जे माँ ह कहत रहिस ते बात बस ल मानत रहिस। एला मैं कहे रहेंव कि अंदर मत आन देबे। तो आप सबसे निवेदन करती हूं मैं कि मेरे पुत्र को जीवित करो, नहीं तो महाकाली का रूप धारण करके संसार को समाप्त कर दूंगी। भयंकर विकराल रूप धारण करिस, काली माता के रूप धारण करिस, धरती से लेके आकाश तक स्वरूप बढ़ाइस माता काली के। चक्र, त्रिशूल, गदा, पाश, सब धारण करे। ओकर विकराल रूप ल देखिस, सब देवता थरथरा गे, धरती कांपे लग गे। सब देवता मन कथे, "प्रभु भोलेनाथ, अब एला ते समझा।" भगवान शंकर जी, मैं क्या करूं भाई, आप लोग समझाओ उसको, मैं क्या समझाऊं? कथे, "ओकर लइका ल तिही मारे हस।" हैं? अब ते मारे हस तब तिही समझाबे जी, नहीं फेर ओकर लइका ल जिया। भगवान शंकर कथे, "ठीक है।" नंदी, जी प्रभु। त्रिशूल, जी प्रभु। तुरंत आओ, तुरंत प्रकट हो गए। जाओ और हमारे आदेश का पालन करना। कहीं पे कोई माँ अपने बच्चे को जन्म देकर विपरीत दिशा की ओर सोई हो, उस बच्चे की शीश को काट कर ले आना। लेकिन याद रखना, ध्यान रखना, जिस बच्चे का शीश तुम काटोगे, वो भी नहीं मरना चाहिए। जी प्रभु। ओह, पहुंचिस भैया त्रिशूल अउ नंदी। गर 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 गर, गर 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 गर, चलने लागे भैया, चलने लागे भैया, चलने लागे भाई। गर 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 गर, गर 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 गर, गर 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 गर, गर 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 गर, चलने लागे भैया, चलने लागे भैया, चलने लागे भाई, चलने लागे भाई। त्रिशूल और नंदी कदली वन पहुंचे और कदली वन में त्रिशूल और नंदी उस बच्चे को खोज रहा है, जो बच्चा माता पार्वती के पुत्र को जीवित करे। ये जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया, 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 जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया। सुख दुख मा बीतत हावे बाली उमरिया रे, जंगल जंगल, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया, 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 ओ जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। नंदी के साथ त्रिशूल घर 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 जात हे। ओ, देखिस, पूरा जंगल ला खोज डरिस, छान मार डरिस। तुरंत तत्काल जन्म ले हुए लइका नहीं मिलिस। तत्काल जो बालक जन्म लिया हो और माँ उस बच्चे को जन्म देकर विपरीत दिशा की ओर सोई हो, नहीं मिलिस। खोजत खोजत समय बीत गए। अंत में एक जगह नंदी कथे, देखो त्रिशूल, वो एक हथनी, एक हथनी जो है अपन लइका ल जनम दे के उल्टा डहान सुते, ए डहान लइका ल जनम दे दे, एती परे हे लइका ह, अब अपन ओती मुंह करके सुते। बात तो सही है। क्यों ना हम इसका शीश काट के ले जाएं? या, अच्छा कथा जी। ओतक सुंदर हमर पार्वती के ओकर लइका, एकदम मस्त नाने चून, ये दादा की बड़ लइका हे। अउ हाथी के मुड़ी या बड़ फबही गा, कथे फबही तेला देखबे, धुन टाइम ला देखबे। दिन बुड़िस मतलब वो लइका जी नहीं सके, हैं? अब ओला देखबो, धुन काला देखबो। तो क्या किया जाए? कथे काट दिया जाए, कथे काट दिया जाए। अउ त्रिशूल चक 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 गिस अउ चाक ले हाथी के ओकर लइका घेंच ला काट दिस। अउ घेंच ला काट के ओकर लइका के घेंच ला नंदी ल धरा दिस, ला ते धर रहा। नंदी कथे, "देख, वहू लइका मरे झन।" कथे, "ओके, don't worry." त कइसे जियाबे? ओ डहान ले एक ठन अब्बड़ के केकरा आत रहय, पतर खोल केकरा, बड़े जान, अब्बड़ रहय, वो 1-1.5 किलो के कुरता। वो केकरा के मुड़ी ल चाक ले काटिस, वो हथनी के ओकर लइका हाथी के ओकर धर में लगा दिस, वोला जिंदा कर दिस। करिस तहन वो जिंदा हो गे। अब वो केकरा ल कइसे करबे? वहू नहीं मरना चाहिए। माने हमारे माता पार्वती के बच्चे को बचाने के लिए हम किसी के बच्चे को मार नहीं सकते, उनको जिंदा करना होगा। हाथी के घेंच ल काटिस त केकरा के मुड़ी ल लगा दिस। अब केकरा के मुड़ी ल लगा, केकरा ल जियाए बर कइसे करन? कथे, "चुप ना यार, मैं बतात हंव ना कइसे करना हे तेला।" वो केकरा ह माटी निकाले रहय मेड़ ले। मेड़ ले माटी निकाले रहय, ते माटी ल अइसे खखोल के लानिस, अउ खखोल के लान के वो केकरा के अइसे मुड़ी कटा रहय, तेला अइसे बरोबर छबड़, बरोबर, बरोबर छबड़ दिस। आँखी ए पार हो गे, धड़ ए पार बाँचे, अतका निकाल के तक। अब अतकी बाँचिस, अब ओकर आँखी कइसे बनाबे? आँखी, दू ठन मूंग दार ला धरिस, आगू डहन खोंच दिस, अइसे, ये रहा। मूंग दार ला खोंच के ओकर आँखी बना दिस। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। अब बच्चा ल लेके पहुंचिस भइया, कहाँ? भगवान भोले के पास। जय शंकर भोले, तोर डमरू हा बोले। जय शंकर भोले, डमरू हा बोले। जय शंकर भोले, डमरू हा बोले। जय शंकर भोले। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम भोले। जय शंकर भोले, तोर डमरू हा बोले, जय शंकर भोले। कान में बिच्छू के कुंडल पहिरे, गला नाग लपटाए हस। जटा म तोरे गंगा बिराजे, माथ म चंदा ल साजे हस। माथ म चंदा ल साजे हस, माथ म चंदा ल साजे हस। कान में बिच्छू के कुंडल पहिरे, गला नाग लपटाए हस। जटा म तोरे गंगा बिराजे, माथ म चंदा ल साजे हस। माथ म चंदा ल साजे हस, माथ म चंदा ल साजे हस। जय अमरनाथ भोले, तोर डमरू हा बोले। जय अमरनाथ भोले, तोर डमरू हा बोले। जय अमरनाथ भोले। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम हरे। तोर डमरू हा बोले, जय शंकर भोले, तोर डमरू हा बोले, तोर डमरू हा बोले, तोर डमरू हा बोले, तोर डमरू हा बोले। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। नंदी और त्रिशूल, हथिनी के जो बच्चा रिहिस ओकर शीश ला लान के भगवान शंकर जी ल दे दिस। भगवान शिव जी महाराज वो मुड़ ला धर के गिस अउ लइका के धर ह पड़े रहय गणेश के, ओ धर में जोड़ दिस अउ भगवान शंकर जी एक घांव ओला अइसे छू दिस अउ छुइस तहन भगवान शिव जी के कृपा से लइका फिर से खड़ा होगे। माँ, माता पार्वती लइका ल गोद से लगा हे, लइका के नामकरण करे गिस। तोर नाम गजानन होही, नाम गजानन होही, नाम गजानन होही, तोर नाम गजानन होही। दुनिया म तोर पूजा होही, दुनिया म तोर पूजा होही। आज दुनिया म तोर पूजा होही, होही, होही। तोर नाम गजानन होही, तोर नाम गजानन होही, तोर नाम गजानन होही, तोर नाम गजानन होही। ए गौरी, ए गौरी, ए गौरी हो, ए गौरी, ए गौरी, ए। गौरी, ये गौरी, ये गौरी वो, ये गौरी, ये गौरी, ये गौरी वो, तोर ललना भागत खान। ए दे राजा गजानन स्वामी, दाई कथे वो अंतर्यामी, ए दे छीने बर भागत खान। ए दे राजा गजानन स्वामी, दाई कथे वो अंतर्यामी, ए दे खेले बर भागत खान। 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 बोले गजानंद भगवान की जय हो। सब देवता मन सकलाय रहय, कथे, बेटा, तोर नाम आज से गजानन हे। गज धन आनन, जेकर मुख, आनन मतलब मुख, गज बरोबर हे, हाथी बरोबर हे, ओकर नाम गजानन। प्रेम से बोल गजानन भगवान की जय हो। और हम सभी देवता मिलकर के तुझे आशीर्वाद देते हैं, शक्ति प्रदान करते हैं कि भगवान शंकर जी अपन शक्ति प्रदान करिस, त्रिशूल से एक त्रिशूल निकल के गणेश जी के अंदर में जाके समा गे। जब भी आप इस त्रिशूल का उपयोग करना चाहोगे, वो त्रिशूल प्रत्यक्ष रूप से आपके हाथ में आ जाएगा। इंद्र देवता अपन शक्ति प्रदान करिस, वरुण अपन शक्ति प्रदान करिस, सब देवता मन आशीर्वाद दिस, अउ आशीर्वाद देके गणेश जी ला कथे, बेटा, आज से सबसे पहली पूजा देवी माता के बेटा गणेश जी के होही, गजानन भगवान के होही। ओकर सेती आज श्री गणेश जी महाराज के त्रैलोक्य में, ब्रह्मांड में प्रथम पूजा गणेश जी के होथे। प्रेम से बोल गजानंद भगवान की जय हो। आप सबला गणेश जन्म के दूसरा भाग, फिर दूसरा कथा में मिलही भाग 2। भगवान गणेश जी महाराज जी के आगामी कथा, आगामी लीला, कैसे भगवान गणेश जी के सवारी बने मूसक राज मुसवा, और गणेश जी को प्रथम पूजनीय क्यों कहा जाता है, भगवान सबसे प्रथम पूजनीय क्यों कहलाए, और राक्षस सिंदुरासुर का वध भगवान गणेश जी के द्वारा कैसे हुआ, ये आप सबको भाग 2 में मिलेगा। आइए, एक प्यारा से भजन के बाद में फिर वाणी विराम होगी और सबसे निवेदन है, ताली बजाते हुए भगवान श्री राम जी के भजन में साथ दें। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। अच्छा, होली गीत, चलिए होली गीत, होली गीत। आप सबसे निवेदन है, प्यारे भाइयों और बहनों, सबसे आइए होली गीत का आनंद लेते हैं। अंतिम गीत है होली गीत। ये आज कैलाश में होरी रे रसिया, भोले बाबा खेलत हावे होरी। आज कैलाश में होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी। आज कैलाश में होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश में होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश में होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। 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 आज कैलाश में होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश में होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश में होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश में होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। ऐसे ताली हाथ ऊपर करके बड़े प्यार से ताली बजाते हुए। जय हो। अरे काकर हाथ मा रंग के कटोरा, काकर हाथे मा रंग के कटोरा। काकर हाथे मा रंग के कटोरा। काकर हाथे मा रंग के कटोरा। कोन मारे पिचकारी रे? कोन मारे पिचकारी रे? कोन मारे पिचकारी रे? कोन मारे पिचकारी रे? आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। जय हो। बोलो भोले बाबा की जय हो। माता गौरी के हाथे मा रंग के कटोरा। गौरी के हाथे मा रंग के कटोरा। माता गौरी के हाथे मा रंग के कटोरा। गौरी के हाथे मा रंग के कटोरा। भोला मारत पिचकारी रे। भोला मारत पिचकारी रे। भोला मारत पिचकारी रे। भोला मारत पिचकारी रे। आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। आज कैलाश मा होरी रे रसिया, भोला खेलत हावे होरी रे। बोलिए गजानंद भगवान की जय हो।